प्रणाम। स्वागत बा आप सबके पूजा सोना टीवी चैनल में। तो ई गाना देवरानी जेठानी के नोक झोंक गीत लेके आइल बनी के गाना कैसा लगी कमेंट में जरूर बताएं लोग। कमेंट में जरूर बताएं लोग कि जेठानी से इनकरा कितना जलन होला। हमरा खातिर पुलिस दरोगा थाना सब कुछ बुला देता है। हमसे ना करती ना तेरा हमार कोतवाली में डेरा बा। हमसे ना करती ना तेरा हमार कोतवाली में डेरा बा। चाहे जेठान हम पुलिस बोलइबो, चाहे जेठान हम पुलिस बोलइबो, चाहे बोलइबो दरोगा हमार कोतवाली में डेरा बा। चाहे बोलइबो दरोगा हमार कोतवाली में डेरा बा। समझनी? समझता नहीं। हमसे ना करती ना तेरा हमार कोतवाली में डेरा बा। हमसे ना करती ना तेरा हमार कोतवाली में डेरा बा। चाहे जेठान तोहे जेल भेजवइबो, चाहे जेठान तोहे जेल भेजवइबो, चाहे भेजइबो जेल खाना हमार कोतवाली में डेरा बा। चाहे भेजइबो जेल खाना हमार कोतवाली में डेरा बा। हमसे ना करती ना तेरा हमार कोतवाली में डेरा